मधु। बाबू। ठीक सै लाडो? मैं तो ठीक सूं, तू आड़ै अचानक? ए बस नुए फेटण नै जी कर गया था तेरे तै, कई दिन हो लिए थे, मखा ले मिल आऊं सूं। सही करया बाबू, आ गया तू। राम राम चौधरण। हाँ, राम राम तेरी कई कई। के बात है, कोन्या जी लागदा तेरा घर नै? हाँ? ना चौधरण, इसी कोई बात कोन्या। बात क्यों कोनी? तीसरे दिन ले सराड़ खड़ा हो जा हाँ कने, के बात है? जमा ए भूखा मरै है के? माँ, नू क्यां तै कहण लाग रही है? कम तै कम भीतर तो आण दे मेरे बाबू नै। मैं तो चौधरण थारे गाम में भैंस देखण आया था, तो मैं नू सोच्या आया हुआ छोरी तै मिल ल्याऊं। क्यों पागल बणाया करै सै हमनै? भैंस की पूंजी सै तेरे पै? असल तो या ब्याही ए तनै न्यू थी, अक ओका मोका ला कै नै अर घसड़ दिया कर, रपिये ले जाइए, न्यू कोन्या होण द्यूं। इस्से गाम में भैंस पावां के तनै? के कहण लाग रही हो चौधरण? मैं कद से रपिये ले गया? क्यों खामखा इल्जाम टेकण लाग रहे हो? अर छोरी के घर का खा के, के मन्नै पाप का भागीदार थोड़ी बणना सै। माँ, मैं हाथ जोड़ूं तेरे आगै, मेरे बाबू की नू बेइज्जती ना करै। तेरा बाबू बेइज्जती करवाण का ए सै न्यारा, इब आड़ै मन्नै देख लिया तो इसकी बेइज्जती होगी, अर ना तो तू भर कै झोला भेज दे रपियां का इसनै। क्यां में भेज दूं? अर मैं थारे तै ऊपर होकै देऊंगी के मैं इन्नै? तू सबके में दिखावै सै। अर यो के करण आया कर आड़ै? अपणी बेटी तै मिलण नहीं आ सकता यो? ए छोरी। बेटी नै उड़ै रख लेंदा। ना बेटी नै जाण देंदी तू। बेटा। ना बाबू, नू थोड़ी होया करै। चाचा, राम राम। राम राम बेटा। बड्डे के स्यामी नू ना बोल्या करै। कोई ना चौधरण। इसे संस्कार के दे रखे तनै, जो बड्डे के स्यामी ना बोलै? हाँ चाचा, कम तै कम बेटी की रिश्तेदारी में आओ थे। ये चपली तो ढंग की पहरया कर। थारै तो इसी इज्जत सै कोन्या, म्हारी का तो ख्याल राख लिया करो। क्यां ना राखां था यो, आज आड़ै भिखारी की ढाल बण कै। असल तो सै भिखारी, बणै के था। माँ, इतणे बड्डे बोल ना बोलै, ऊपर आले तै डर ले। के कही है छोरी तेरे तै? चुप हो जा। तो बाबू, ये नू तेरी बेइज्जती करण लाग रही है, मैं चुपचाप सुणी जाऊं? चाचा, आज या पहली बार थोड़ी बोलण लाग रही है। थमनै संस्कार इसे दिए हैं, 24 घंटे मेरी सासू के स्यामी बोलै या। शालू, तेरे तो यो भी बापे बरोबर है, तू तो इज्जत कर ले कम से कम। या भी मेरी माँ बरोबर है, तेरी लप ना चालै। ए बेटा। या कोनी चुप होवै, या तो न्यूए बोलैगी, अर बाप खड़्या खड़्या सुणन लाग रह्या है, अर फेर इसकी पकड़ कै चोटी बगाऊंगी ना, फेर न्यू कहेगा मेरी छोरी कै मारे। थारी जगह मेरा बाप हुंदा ना आड़ै, मन्नै काट कै दाब देंदा। इसे संस्कार के सैं इसमें, अर ना इसनै दे रखे। ठीक सै चौधरण, चालूं मैं। बस यो फ्रूट ल्याया था इन्हें रात। इस फ्रूट नै सिर में मारूंगी मैं, ले जा तेरे नै। ल्याया सै दो आंबे, के बात है, भूखे मरै थे इनके मारे, हैं? चाह तो पी के जांदा होगा चाचा, चाह बणाऊं? ना बेटा, पेट भर गया मेरा। आवेगा यो। हे माँ, नखरा तो देख। ले। नखरा देख, नखरा दिखा के गया है, नू ना गया मरोड़ में। बड़ना चाहिए इसनै, तेरा बाप का ही बांध दे इसनै उल्टा। सुण गई? अर ले, घेर में डांगरां नै पाणी प्या। वे तिसाए मरे हैं, मुंह बा बा के देखण लाग रहे हैं, बाट चली जा। एक काम पे बैठावां, उड़ै बैठी रह, झाड़ू नहीं लिकड़ी इब लग। क्यां ना काढै थी या? आंदे जांदे थाकी जागी। ला लेंदी, वो झाड़ू काढ दे, तू डांगरां नै न्यार रे। ए महाजन, बड़ण दे, रो कै चलत्तर करके दिखावेगी। आड़ै छोड़गी, इसका के बाप रपिये देवै है। कौन से जन्म का बदला लिया भगवान तन्नै मेरे तै? मन्नै तो आज तक किसे गैल कोई गलत भी ना करया। मन्नै नाटी थी भाई तै, अक अपणे तै ठाडे घर में ब्याह मन्ना करै, पर मान्या ही कोन्या। बोला, छोरी राज करेगी उड़ै। अरे न्यू राज करया करेंगे, इसनै सुख कह्या करेंगे। छोरी के कर्मां कै लाठी मार दी हमनै, जिंदगी खराब कर दी बेचारी की। कोई सुणता गिणता हो ना, तो मैं तो बस न्यूए कहूंगा कि आदमी नै कदे रपिये नहीं देखणे चाहिए। अपणी छोरी नै जिस घर में ब्याहवै, कम तै कम उस घर के संस्कार देखणे चाहिए। रपियां की कमा बेशी तो चाल जा सै, पर जै आदमी हीणा हो ना, फिर काम ना चाल्या करै। पाणी प्या के बांधे होंगे भीतर, अक न्यूए जूड़ दिए। के हो गया? हैं? चक्कर सा आवे। तो चक्कर आवे तो जरूरी इतना घामड़े में लागणा? आराम क्यां तै कोनी करती? आराम करूंगी तो फिर यो काम कौन करेगा? काम की इतनी चिंता ना करे तू, चिंतामणि बणन नै तो रहण दे, आराम कर लिया कर, आसंग ना हो तो। किमे उकचुक होगी तो कित जावांगे? मैं तो आराम कर लूंगी, ये चार चार डांगर बांध राखे, इनका कौन करेगा फिर? सै इस घर में कोई मेरे सिवा काम करणिया? अरे तो काम करणिया क्यां तै कोनी, माँ रही, सालू रही, अर काम ना करे तो माँ नै लेके आ जाया कर, एकली जरूरी इतना आणा? इबार पड़ी रह, मैं ना हुआ तो। सालू नै तो माँ काम कै हाथ ना लाण देती, उसनै तो राणियां की ढाल बिठा के राखे है। छोटी है वा, ज्यां तै राखे है। तू ना आई थी जद माँ ए करया करदी, तू आ पाछे इब सालू आई है तो तू करण लागी। काम नै ना थापती मैं, दुख तो मेरे किसे और बात का है। दुख तो मन्नै तेरा सारा बेरा क्यां का है। दवाई कोनी दुवाई होगी, किसे नै गोली की ना बूझी होगी। चल खड़ी हो, अस्पताल में लेके चालूं। बाबू आया था मेरा, माँ नै बाहर तै बेइज्जती करके ता दिया। के जरूरत है माँ नै इतना बोलण की? स्यात घड़ी बैठ जांदा मेरे धोरै, दुख सुख की पूछ लेंदा, किमे घट जांदा माँ का? अच्छा, इस बात का रोणा है? एक बात बता, दुख सुख की तो फोन पे नै पूछ ले है। अर तन्नै बेरा है माँ पुराणे ख्यालां की है, कोनी पसंद। अर वा किसे नै कही है ना, ब्याह होया पाछै छोरी का तो सासरा ए हो है, ये पीहर के ऊपर घर नै क्यूं लठ बजवाओ है? अक बात कहणे नै लठ बजाणा कह्या करें के? आप अपणी माँ नै समझा नहीं सकते? के समझाऊं? तेरा तो दिमाग चाल रहा है, छोटी छोटी बातां देखे जा है। ये बात एक दिन जहर बण जाएंगी, जो सारा कुणबा कोनी पी जाएंगी। अर के चाहवै तू? जहर कुणबे खातर कोनी बणै, जहर मेरे खातर बणेगी अर मैं घुट घुट के मर जाऊंगी एक दिन। अरे तो मैं थारे घर आळां के ऊपर म्हारे घर आळां तै खुंड बजा ल्यूं के? थारा म्हारा के लगा राख्या है? मेरे बाप की कोई इज्जत कोनी फेर? तो यार तन्नै नू बता दे, उड़ै रहणा है अक उरै रहणा है, इतना तो तू भी सोचती होगी। मन्नै और बोलणा सिखा दे किमे, तो पहले अगले का नू हो रही है, आगे बहू की उसमें चाल रहा है। तो गलत बोलणा ना सिखांदी मैं, अक ये बात कहण की कहूँ हूँ। समझा सके तू, बाबू नै भी कह सके है। अर बाबू बूढ़ा है, उसनै सारी दुनियादारी देख राखी है, उसनै भी समझ सै के सही अर के गलत सै। ठीक सै। इसनै पड़्या रहण दे अर चाल घर नै। ना, मैं काम करके आ जाऊंगी, जाओ। अरे रहण दे, कमाऊ देख राखी जिसी सै। जब कह दी मैंने। अरे बीपी होकै पड़ जाइए, फिर ठाए हांडूंगा। तो पड़ जाऊंगी। मरण तै पहले नू बता दे, तन्नै डांगरां तै पाणी पुणी प्याया था, न्यूए जूड़ दिए छो छो में। मन्नै ना प्या राख्या, प्या ले अपणी। ते भीतर भी क्यूं बांधे थी? तपण दे इननै घाम में। हाँ सालू। हाँ माँ। के करण लाग रही है तू यो? मैं उसका तो पाणी रिता दिया, यो और पाणी काढूं। देखिए, जी हो रही सै इसमें। तेरे दिमाग में फर्क सै, तू करेगी काम? हाँ, तो और कौन करेगा? बर्तन धोण खातर इसे में तो पाणी ले, और जी हो रही मैं। वा आप्पे कर लेगी, वा के करण लाग रही सै? हाँ, वा तन्नै लगा ली कमावणी। सबेरे वा रो धो के जब तो घेर में गई थी, इब लग उड़ै तै आ ना ली है। इसनै तो खून पी लिया बेबे, कड़ै कड़ै तो भुगतूं इसनै मैं। आ तो माँ, सर पे भी तो तमनै बैठा राखी है। और सच्ची पूछै नै, सारा दिन रोंदी पीटदी रहे, माहौल खराब कर राख्या घर का। म्हारा तो ढूंढ मरोड़ा गेर राख्या है इसनै, बेरा नी इसका मर रह्या सै के कोई। कदे तो मन्नै राजी बोलदी नी, ना तो बराबर नी है देवराणी, भाण ज्यूं रहवां, पर ना, धोरै बैठ के राजी कोन्या। ए बावली बेटी, तन्नै कोनी बेरा, जै इसकी चालै ना घर में, तो तन्नै सांझ पहली काढ दे, कड़ै भाण बनाण की सोच रही है। हाँ माँ, तो तू मन्नै एक बात बता, जेठ जी खातर कोई और ढंग की छोरी ना मिली थी तमनै? ए बेबे, न्यू सोची थी, गरीब घर की बेटी सै, अच्छा तो आगा आगा काम करेगी अर अच्छी म्हारी सेवा करेगी। मन्नै के बेरा, या नंगड़ घरां की म्हारै चोटी में बैठेगी आकै नै। अड़ै भरे घर में आगी ना, तो इसनै बात आवै सै। अर साची पूछै ना माँ, इसका काम में कोई तो सलीका कोनी। मन्नै तो है ना, रोटी भी बनावै ना, वो इसे पाथ के धर दे है, कति मोटे मोटे, किम्मे भी तरीका कोनी इसनै तो। मन्नै 20 बार समझा ली, रोटी पतली पोया कर अर काम ढंग का करया कर। साग बनाओगे उसमें नमक मिर्च पावै नै, भगवान जाणै तू क्यूकर सब्र कर रही है। ए बेबे, इसनै तो वो काम कर राख्या है, बोल्या जिसा देखै बाप घर अर उसा ए बरतै आप घर, या तो वो ए बरतै सै जो इसनै पाछले का देख राख्या है। जब बे तो माँ, मैं तो जमा ए न्यू सोचूं, अपणा काम मैं खुद ए कर ल्यूं। इब जेठ भरोसे बेटी कै दिन जाऊं। या ए तो गलती कर रही है तू, तन्नै नी कटोरी नून तै ठा कै नून भी धरणी, काम का हाथ नी लगा देगी। आप करेगी सुसरी, मैं ल्यूंगी खैंच कै नै उसनै, अर जै नी काम करेगी तो न्यारी पटक द्यूंगी। मन्नै के करवाणा इस पे? देख लियो माँ, कदे सर हो जा तड़कै मेरे। बे, हो जाएगी सर, जाणै मन्नै फेर। तू है ना, इतने तो मन्नै कोई चिंता कोनी घर में, ठीक है? फिर ठीक सै तो, नौ हाथ की सोड़ में सो, तू क्यां तै घबराई? अच्छा, चा पी ली, कोई बरड़ाण लाग रही है सबेरे की, बना के दूं? चा कुण प्यावै था मन्नै? हाय, ले, मैं बना के ल्याऊं तेरे गेल के, माँ बेटी दोनों बैठ के पीवांगे। हाँ, चा बना ले। अर वो काम का हाथ ना ला दिए, बता दी तेरे ती। देख के भूंडा डोबरा कर रख्या है। कड़ै सै, उठ सै मुंह नै ठाए, उल्टा ही भाज्या। किसने बुलाया था इबी? अरे भीतर तो पां टेक लेण दे, आड़े तै धक्के मारेगी। के करेगा भीतर आके? जा साली के धोरे। मैं जानबूझ के कोनी गया, तन्नै भेज्या था। फिर मन्नै भेज्या था तो उड़ै न्यू कही थी, पीढ़ा घाल के बैठ जाइए। शर्म लिहाज तो रही कोनी रही तेरै कती ए। आगले नै सारी जिम्मेदारी सौंप रखी थी मेरे ते ही, हिसाब किताब संभला के आऊं कि नहीं? तू ए दादा बना रख्या था के? क्या खातर भेज्या था मन्नै? कन्यादान घालण खातर? उड़ै बैठ गया जाके। अरे तू तो इज्जत करदी ए कोनी, अगले भी नहीं करें। फिर उड़ै रह जांदा, आड़ै के लेण आया है? के दाब के जा रहा था? छोरी का ब्याह था, संभालना पड़ै सब किमे। हाँ, छोरी का ब्याह, किमे शर्म कर ले, सै तो तेरे पल्ले, हांडे जा डक डके, बौले कुत्ते ज्यूं। बावला तो मैं तेरे गेल फेरे लेंदे हो गया था, हांडण रह रहा था, वो ही भांडण लग गया मैं। अर शर्म कर लिया कर इब, घर में दो दो बहू आ रही हैं। तो दो दो बहू न्यू भी देखैं हैं, अक म्हारा सुसरा कद गया था लिकड़ के, तीन तीन चार चार दिन में बड़ै घर में आके नै, उन्हें कोनी दिखै, कड़ै हांडे जा डक डके। बाबू, परां नै हो ले। हाँ। मैं तो न्यू आया हूँ, कदे लठ बाज जा घणा ठाडा। यो देख के म्हारे सवाद ले रहा, तेरै मारूंगी नासां पै, तू ना बोल्या कर बीच में मेरे, छो नै जब ढीला कर दे सै। तो छो नै रहण दे माँ, ये छो छो में मेरे सिर में हाथ मार दे। के कीड़े पड़ रहे हैं? एक बात बता, फर्ज तो तेरा बणै था, तेरी भाण की छोरी का ब्याह था। फर्ज तो म्हारा भी बणै था, फिर माँ नाटगी जाण तै, क्यों गया बाबू? अरे घर तो कौन छोड़ता इस पा, अर क्यों गया? रिश्तेदारी में जाणा पड़्या करै। बुढ़ापा में घर छोड़ै है। न्यू सोच ले, घर संभाल रही सूं, दो दो बहू हैं, पाछै नै क्यूकर छोड़ के जाऊं, छह छह दिन मेरे तै तो कोना लिकड़्या जांदा। ये मेरी बात सुनेगी ना, तेरा गुस्सा आपे कम हो जाएगा। तेरे चार सूट बांध रखे अगली नै। गई कोनी। इसे बांधे होंगे 150 150 वाले, वा के सै भली। अब म्हारे जोड़े कोन दिए? और धोती कुर्ता मेरा भी दिया है। हाँ, दिया सै, करै बकवाद बेफालतू की। अर तू रै, तेरा मामा नौकरी की कह था, के रह्या उड़ै, गया क्या तो कोनी? ए माँ, मैं तन्नै छोड़ के कित्ते कोन जाऊँ। हाँ, आड़ै माटी के गेल्यां माटी होया रहिए, वो भी तो कमाण लाग रहा है भाई दिन रात, तू कमा ले। तो एक तो घर नै चाहिए, हम दोनों जाके बैठ जावां, कौन संभालेगा घर नै? हम ना चढ़े चुगैं सैं। तो बाबू तो बाहर हांडे जा है, घर की तो चिंता है कोनी बाबू नै, मैं ही लूंगा ना। बेटा, अपणे पायां पै खड़ा हो जा, तेरे बाबू के भरोसे तो न्यू डोले काटदा हांडे जाइए, इसनै कोनी चिंता तेरी, यो तो ठावै है झोला अर हांडे जा गामी गामी। अरे तो माँ, डोले अपणे किल्ले काटता हूँ कि किसे कै सीरी थोड़ी लाग रहा हूँ जो शर्म आवै। तो बेटा, मन्नै तो तेरे पै तरस आवै सै, मेरे पै कोनी देख्या जांदा, दिन रात हांडै कस्सी कांधा धरे तू। जिस घर में दो भाई हो ना, एक नै जमींदारा जरूर करणा चाहिए। ना हांडोगे किसे के खाद आले क्यों खांदे? ठीक सै फिर, मन्नै भी ले चाल्या कर गेल ए। माँ, तू घर नै रह ले। या कर, काम करणा मेरै यार। देख, उसका के हुंकारा लाग गया है। आप जणू बेचारा जमा ए सारे किल्ले बोया आवै सै। बाबू, दिया ना तेरे कुर्ते पजामे सीमणे। मैं तो दे आऊंगा। देख लिया माँ, कहंदे घर तै बाहर। दे आवैगा बेटा, यो तो मौका चाहिए इसनै बाहर लिकड़ण का, समधणां नै भी दिखावैगा ना, अक के पहर रह्या हूँ मैं। मैं तो किते ना फैशन शो में जांदा, आंदे तू सिर पै चढ़ गई, गेल ए छोरा ला लिया। इतनी दूर तै आया, थका आया हूँ, चाह पाणी तो पूछण तै गई। देख ले माँ, बाबू तेरी किसे गेल्यां कोनी बणन दे। उड़ै जाके मौसी नै भड़का के आया होगा, जद्दे उसका फोन आया हो तो बता दे, बाबू बाबू तै सैर ली उसनै। उसनै भी भड़का के आया हूँ, अगली रूस रही है इसतै। रूसी रहेगी फिर सासू, वा तो न्यू मुंह बांगा राखै सै। सिंधारा दे के है ना मनाण खातर। वा रूसगी तो काम कुकर चालैगा? इसकै तो आग लागी रहै है ना, मेरी माँ का तो ओड़ थोबड़ा हो जाओ सूज के, उसकै तो दिखती कोनी। बेटा इसका क्यूकर बण कै रह गया, या कोनी रहण देवै मन्नै। बेरा कोनी साली मेरी सै कि इसकी है, इसी सी बात बोल रहा छोरा। साली तो तेरी ए रहेगी, इसकी तो मौसी ए सै, पर बेरा ना आगे के बणावैगा उसनै। तड़कै भरथू कै मुकाण जाणा, तू ए चले जाइए, मैं तो घर तै बाहर कोनी लिकड़ूं। अच्छा, तू बड़ा स्याणा, आँख फुड़ाण तो मैं जाऊं रोण नै, हैं? अर लाड्डू खाण तू। के बात है, चित भी तेरी, पट भी तेरी, कदे तन्नै का घर तै बाहर कोनी लिकड़ण दूं। इब काम बता दिया तो नाटण लाग रही है। के बात सै? भूखी सुत्ती उठी थी के? हैं? ऊं तो तू न्यू कहे जा, मैं डाइटिंग करूँ हूँ। मुँह तेरा सारी हाण चाले जा सै। तन्नै दाम बेरा ना, मन्नै चिंता हो जा, मन्नै भूख लाग्या करै। तन्नै के चिंता होगी? स्याणे ना बणो, ठीक है? सारे थारे करे धरे हैं। किसे ने कुछ कहा के तेरे ती? जो बात सै साफ साफ बता मन्नै, मुंह फुला के ना बैठे नू। हाँ तो के करूँ, खुद तो आया था एक महीने की छुट्टी पे, चला जाएगा 2 दिन में। मैं बता आड़े के करूँ एकली, मेरा कोन्या इस घर में जी लागता। काम धंधे भी तो जरूरी हैं। इब परमानेंट घरां बैठ गया, गुजारा कुकर होगा? के सै आड़े गामां में? कुछ कोनी। ठाली बैठ्या रहो, चुगली करे जाओ, खेती में किमे आणी नहीं जाणी। रहण दो, भुकाओ ना, थामनै काम धंधे ही जरूरी हैं, भी नहीं। फैमिली तो कुछ है ना थारे खातर। अरे एक बात बता नै, जब मन्नै न्यूए गामां में रहणा होता, किसे जमींदार तै ब्याह करती मैं, हैं? क्यां तै बिजनेसमैन देखता मेरा पापा? फैमिली के खातर कमावै आदमी, कमांदा कमांदा मर ज्या है। बस तो फैमिली के साथ चालेगी, पक्की हो ली अभी। जागा तो मन्नै गेल लेके जागा, ना आड़े मैं नहीं डटती फिर। देख, इतनी जल्दबाजी ठीक कोनी। क्यां तै कोन्या? उड़ै रहण खाण नै कोन्या के? आराम तै मौज में रहण लाग रहा तू, मैं भी रह लूंगी तेरे गेल। चीज सारी है, वा बात कोनी। फिर? समझ बात नै। आड़ै माँ बाबू की कुण सेवा करेगा? घरां भी तो कोए चाहिए। माँ बाबू की सेवा नै के हो रहा? कोई आ री ना बीमारी, भले चंगे हैं वे तो। माँ तो खुद मेरे तै घणा काम कर देवे है। थारी प्यारी भाभी रही घर खातर। अरे पागल, कोई किसे जगह कोनी ले सके। भाभी आपकी जगह सै, अर तू आपकी जगह। अर माँ बाप नै है ना, तेरे जाए पाछै घर खाली लागेगा। मैं तो पहले ही उड़ै रहूँ हूँ। बात सुण लो मेरी, कोई किसे के बिसर ना रहता, ना घर खाली लागता। मैं ना आई थी ना, जब इस घर में दाऊ रहा करदे, आगे भी रह लेंगे। मन्नै कहता तू गेल ले चाल, ना मैं अपणे बाबू नै फोन करके अपणे घरां चली जांगी। फिर रही आड़ै मैं ऐसा मुंह करके। देख, के छोटी सी बात बाबत छोटी बात सै के? कितनी बार बहका ली तन्नै मैं, पिछले 1.5 साल तै बहकाण लाग रहा, लेके चालूं हूँ, उड़ै रहण की व्यवस्था करूँ हूँ, उड़ै नू करूँ हूँ। झूठे लारे देवे है बिना बात के। तेरी खातर आऊं मैं एक एक दिन। हाँ तो फिर आणा ही ना पड़ेगा ना, क्यों तू दुखी और क्यों मन्नै दुखी कर रहा है तू? चल ठीक सै, घरां फोन करने की कोई जरूरत कोनी। क्यों खामखा उड़ै टेंशन दिया करै उननै। बस तो कर ले अपणी माँ तै बात, नू कह मैं गेल लेके जाऊँ। माँ तो नाटेगी, बाबू भी नाटेगा, मनाणे पड़ेंगे वो तो हाथ पांच। हाँ, तो मना ल्यो ना। समझाणे पड़ेंगे माड़े मोटे। कुकरे समझाओ, मन्नै नहीं बेरा, हाथ जोड़ो पैर जोड़ो, पर मेरी हाँ होणी चाहिए। मैं बैग पैक करूँ, फिर वो बैग ना रीतेगा नहीं, कै तो तेरे गेल जाएगा ना फिर अपणा घरां जाएगा। फिर पूछणा के रह गया, जिब इतनी जिद्दी ला रही है। हाँ, तो और इतनी सोच राखी है तो बता, क्यों पूछ के भूंडे होए? फिर तो कह दिया माँ नै अर बाबू नै कि भाई मेरे गेल जाओगी, आड़ै कोनी रहवै। हाँ, कह दे बेशक। तेरी भाभी तो नू चाहवै उसकै आगै आगै मैं आड़ै गोबर बुहारी करी जाऊं और वा जिठानी का रोब झाड़ै। और नहीं किमे। बात ना करया कर, ठीक है? भाभी कोसा काम कोनी करदी। काम करै है ना, रो पीट के करै, थारी माँ धक्के तै करवावै, मत ना मात भरो, ताम ना जाणते उस लुगाई नै, जितना मैं जाणू हूँ। दिन रात उसकै गेल तो मैं रहूँ हूँ। ओहो, ये बारिश कारण देख के सुथरे फूल खिल गए। छटाई करवाऊंगी इनकी आज। आए शालू। हाँ जीजी। एक आधा काम कर देंदी है, आज मेरी आसंग कोनी कती भी। फिर आसंग ना हो तो बेबे, के काम नै के करणा, कोई भरोटी ल्याणी नै, खेत में जाणा नै, मींह बरस रहा, नू कह खेत तो भर रहे हैं पाणी के। खेत तो भर रहे हैं, घर का काम तो पड़्या सारा, रोटी पोणी है, लत्ते धोणे हैं। तो तू है ना, ये बीमारी का भी बहाना क्यों बणाया करै? तू मन्नै सीधी सीधी बता दिया कर, बेबे काम कर ले, तू बैठी कोन्या सुहाती। अर करती ना के मैं? इसी बात कोनी यार, ना मैं बहाना बणा री, सच में मेरी तबीयत खराब हो रही है। नाटी थी ना माँ मैं, जब काम करूँ तो तू मन्नै दबड़कावै, और जब एक बार भी बैठ जाऊँ तो सर पै आके चढ़ जाए, इब बीमार होगी। आए मैं सर पै आके की चढ़ी हूँ, तेरे तै कही तो है मन्नै। फिर क्यां तै कहवै तू इसनै काम की? तेरे टूट रहे हैं, काम खातर ए राख राखी सै और तेरा कोई सुख कोनी। मैं भी इस घर की बहू हूँ माँ, नौकरानी कोनी जो तू मेरे तै ऑर्डर दी जा और इस तै किम्मे भी ना कह। ओहो, देखी माँ, क्यूकर मुंह तै बारे बार बोलै है, तो तेरी शर्म जमा ए ना करती। कोई बात ना, बोलेगी आज, आज। शर्म कर रही हूँ जब बेतमीज में बात करूँ मैं। हाँ, तमीज आली। या तमीज थी, फिर बदतमीजी कौन सी है तेरी, वा बता नै। ए, तू चुप रह, बोलै ना, आज, आज बोल लेगी। आण दे तेरे सुसरे नै, जै इसकी नी खाट खड़ी करवाऊं तो। आज ये बात है। माँ, और हो भी के है तन्नै, और तू इतनी तो बात क्यां तै करण लाग रही है? या छोटी बहू तो मैं बड्डी बहू हूँ, इस तै पहला मैं आई थी, इस बात नै ना भूल्या कर। तुम के चाहो, मन्नै घर तै काढ दे, जब मन्नै के कही तन्नै घर तै काढ दे, पर दोनों नै बराबर राख। बराबर राखण की सै कोनी तू। क्यां तै? सै इसकै बराबर के कमी है? ना सै के इसकै बराबर ना, मेरे बाप नै धन ना दिया होगा, या कमी रह गई होगी बस। हाँ, ये छोरी भी सीधी है, जिसनै ना बोलण का बेरा, ना उठण का, ना बैठण का, और काम करण का टाइम बीमार। आयु, मैं तो इस घर में बड़ी हूँ ना, उस दिन तै तो बीमार है। कौन सी इसकै बीमारी है, भगवान जाणे। ना, बीमारी का घर सै ना। बीमारी किसे तै कह के ना आया करै, जिसमें बीतै ना उसे नै बेरा लाग्या करै। ठीक सै, जबान काटै ना। खोटे कर्म बोल्या करै, तेरे सै है। जबान काटै ना इतनी, इतना काम कर ले, ना तो इसने कैंची गेला काट दूंगी। अर आज आ जाण दे छोरे ने भी। कोना सुहान। तेरा ही तोड़ करूंगी। कर लिए माँ, मैं भी देखूं किसा तोड़ कर आओगी। हाँ। देख लिया, इसका काम का रोणा कोना माँ, ये बीमार कोन थी, इतना बोलगी, इसने सिर्फ रोणा मेरा है। इसका किते हड्ड ना पाट रहा, बकवाद करे है बेफालतू की। अर तेरे गेला बहस, वो मैं होण कोई ना दूं पूरी। कोई ना, चिंता ना करे, थारे बेटे ने भी आण दे। सही कहा तू, आज इसका हिसाब किताब करवाणा है। ठीक सै। दो। ये इसने अड्डे आखी। गलत ले लिया बाबू यो प्लाट, कुआं में पीसे गेर दिए तो लेके नै। मन्ने लागे ढूंढे बेचना पड़ेगा, गोडा गोडा पानी चढ़ रहा है, मच्छर न्यारे खा हैं। मच्छी पालन बरगा काम हो गया अड़े तो, न्यू तो जी कोन लगदा गामा में। के करां भाई, रहना तो पड़ेगा ही। पांच एक ट्राली मट्टी गिरा देने। क्यों और नुकसान करवा बाबू? के होगा पांच ट्रालियां, बताइए। ठीक है भाई, कुआ पड़्या है पूरा, भरत तो कराना पड़ेगा, इब ले लिया तो। मैं तो न्यू कहूँ, काका जाबीर ने बेच दे यो। हाँ, बेच दो भाई। माँ। और क्या करोगे इसका? के मैं शर्म कर ले थोड़ी बहुत। कै तो तन्ने ताश दिखा अर कै यो घेर दिखा है। आड़े घाल के खटोले ने बैठ जा, ये ढूंढ ने भी संभाल ले। के आग लागी ढूंढ के? वो बटली बहू का जबान हो रही है गाडी, सांस ना लेंदी वा, ना तो काम का हाथ लगावे अर ना हमने बोलण देवा के मैं। आए माँ, माड़ा सांस तू भी ले लिया कर, नस पाट जाए दिमाग की। अरे ठीक सै, मर जाएंगी कटा रांद मेरी, पाटण दे दिमाग की नस। मैं तो बटली बहू ने भोंकणी कुत्ती ला रखी हूँ, अक आप भोंक भाक कर रह जाएगी। मिलजुल के रहा करे माँ, थारे समझ में कोनी आवे बात है। फिर बोलूंगी तो यो भी जागा मंडा साला बाज्या, उसने समझांदा क्यां तो कोन्या तू? मैं समझाऊंगा बहू ने। और मैं समझाऊं, मेरी तो मानदी ए कोन्या वा। फिर छोड़ दे ना सब किमे, अपना आप देखेंगे। देख रख्या सै। हाय माँ, वो थारी बोड़िया ने गेल ले जाऊंगा मैं। भाई, बहू ने गेल ले जाएगा तू, मेरा जी क्यूकर लगेगा? वो बटनी तो क्या ही करम की सै कोनी, या ऐसे एक हाथ में लेण जोगी। जिबे तो कहूँ मिलजुल के रहा करो। मैं ना ले जाण दूं भाई बहू ने, अड़े रहण दे, तू कर ले तेरी ड्यूटी उड़े। मैं उड़े बरयान होया रहूं माँ, ना तो लत्ते पांदे टेम पर धोए धाए, रोटी टुक्का है, आप तो भोगे खाणी पड़े हैं। फिर इब लग भी तो कहा था। फिर ले जाण दे, अंदर किमे दिक्कत सै? तू तो राजी है, काढ दे इस बहू ने और उकल यारी के गेला रह ले, मैं तो कोन्या रहूं एक तर लागता है। माँ, मेरी बात ना समझ, मेरी मजबूरी है ले जाणा, लेके जाऊंगा मैं। ठीक सै भाई, तेरी मजबूरी है ना, तो मेरी भी मजबूरी है। न्यारा कर जा, और तेरला प्लाट में मन्ने बैठा जाइए, मैं तो अपनी पो के खा लूंगी। फिर मन्ने के कहे माँ, यह बात तो मेरे बाबू ने कहे। तेरा बाबू जरूर है बंटवारा करवा देगा, फिर भी मन्ने आगा लेणा पड़ेगा। बुला उसने सोनू ने। सोनू रे, उरा ना एक बे। के काढेगी न्यारा होगे? मैं तो होऊंगी न्यारी बे, इस बहू गेला पार ना पड़े मेरी। अपना पोवांगे अर खावांगे, किमे करेगी वो कर लेगी। हाँ माँ। तू बुलाई थी, छोरा बुलाया था, तू है सोनू? कोनी वे। कर ले भाई बात इब इसतै। क्या होगा माँ? तन्ने करणी सै माँ, हम के करां? देख ले बाबू, इब आप्पे तो कह थी न्यारी होण की, ये बात हम कर ल्यां। अपने डोबरे न्यारे गेर ले, मैं न्यारी रहूंगी। माँ के कहण लाग रही है? अर वो भी वे घरां कोनी, मंडी में जा रहे बाजरा गेरण, 2-3 दिन में आऊंगे। उसकी क्या जरूरत सै फिर? तू रही उसका घर की मोरदी, टेक ले तेरे डोबरे न्यारे, ये तो चले जांगे, तेरे सिर में मैं रहूं कोनी। पाछा फैसला कौन करवाओगा? इब तो करवा जाएगा ये छोरा। माँ, इस घर की बड्डी बहू हूँ मैं, सारी हाण सबका गमीर माटी ना कुट्या कर। तू माटी कुटण के काम में कर रही सै, इसी भली हो ना तो सिर में रह तू ढंग तै। तो रहण तो लाग रही और किस तरह रहा करे, आगा आगा थारे काम करण लाग रही। भाभी, क्यों जिद्दी लाओ हो? माँ कहे तो हो जाओ, न्यारे हो गयो, देश बस रहा है, आप ही हो जाओ तो के बड़ी बात हो जाएगी। ठीक सै, जै न्यू न्यारा होणा है, सो हो जाओ। वो भी थमने मेरे सर भांडा फोड़ना है, अक पाछे तो न्यारी होगी, दो चार बात और मिल जाएंगी थमने पड़ोसियां ती सुनाण खातर। देख लिया के, इसकी हिमायत भरा था, कितनी जबान काटण लाग रही है या, बहुत बोला सै। और मेरी बात सुन ले, तेरा बाप का तो चार डोबरे ले आई थी ना, वो ही धर लिए न्यारे। मेरे बर्तना का हाथ नहीं ला देगी और ना किमे सामान ठा लेगी मेरा। माँ, तन्ने बेरा पाट गया के? मैं भी इनके गेले जाऊंगी। जा बेबे, जावेगी तू भी। तो मेरी तैयारी करवा देती। चल ठीक सै, ल्या करवाऊं तैयारी। घणा बोझ ना घालिए, ऐसे अफसर का सामान ले लिए, उड़े ले लेंगे और। एक बात बता, तेरे में दिमाग नाम की चीज सै कोन्या? अक जमा ए खाली भेज राखी घर तै? के कर दिया मन्नै इब? अरे घर ना ओड़ै बड़ा कांड हो गया, तू मेरे धोरै फोन भी नहीं कर सकदी? ऊं तेरी माँ तै अर तेरा बाप तै कोई किमे कह दे, जब तोड़ थोपड़ा लेकर सब तै पहलां आगे खड़ी पाओगी। तो मन्नै उन तै किमे ना कही, उन्ने नै कही थी, तेरे तै न्यारा होणा है, कोनी रहणा चाहते वे तेरे साथ में। तू ए खामखा की गम्फी भर रहा उनकी। उन तै न्यारा कित चल्या जाऊं? माँ बाप सैं मेरे, उनके ऊपर तो मैं किते बाहर नौकरी भी कोन लाग्या, अक उनके धोरै रह के उनकी सेवा कर ल्यूंगा। पर ना, छोटली ढाल तन्नै भी अपने दो रोट न्यारे पोणे अर खाणे, बुड्ढा बुड्ढी के टूक भारी हो रहे थे। जब छोटली की ढाल होंदी ना, जिस दिन इस घर में ब्याही आई थी, उसे दिन न्यारे भांडे टिकवा देंदी। पर मन्नै तेरी माँ की सेवा भी करी अर गाल भी खाई, बदला में के मिल्या मन्नै? बदला मेरे तै के दुआ दिया? बदनामी। छोटली की ढाल है। छोटली आए पाछै तो तेरै पांख बाहर नै आगी, सुहाण तो कोन्या होई तेरै, एकली खाण की आदत थी। बकवास करै है। अर बात सुण ले, मेरे पीछे जो तन्नै करणा था ना, कर लिया। ईब ल्याऊंगा मेरे माँ बाप नै उल्टा, अर जै दोबारा उन कानी देख भी गई, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ईब ताईं तो मन्नै किमे करया ना था, पर ईब जरूर करूंगी। तू जाके देख उनके धोरै, फेर तन्नै दिखाऊं दिन मैं तारे। मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बता दी है। अरे मैं मेरे माँ बाप धोरै भी नहीं जाऊं, किसके धोरै जाऊं? हाँ, कोनी जाणा। कोनी इस लायक तेरे माँ बाप, तन्नै लागै है। मन्नै बेरा, मेरी छाती भर राखी उननै। मधु, तू दिमाग तै काम ले। अरे किस तै न्यारे होए हैं वे? दिमाग तै काम लेणा ईब सीख्या मन्नै, ईब ताईं तो दिल तै लिया करदी सारे काम। तू पागल पुगल हो रही है के? बिना किमे करे बुरी बण गई मैं सबकी नजरां में, वो भी। अरे तो वे तो चले गए, वे बुड्ढा बुड्ढी ए तो न्यारे हैं। तो तेरी माँ ए कहवै है, मैं कोनी रहूं तेरे सिर में, अलग रोटी पो के खा लूंगी। तो मेरी माँ तै मैं बात करूंगा। कोनी करणी बात, मन्नै कर ली ना, अगली नै दे दिया ऑर्डर, भांडे न्यारे टेको, बस टेक दिए मन्नै। तो न्यारे भांडे में तू खा ले, उन तै न्यारा होकै मेरे अलख तै टूक कोनी उतरै। तन्नै तो कह दी, जवाब तो मन्नै देणे हैं बाहर, लोग के कहेंगे मेरे बारे में? कै तो लोगां की सोच ले, अर कै अपणे घर के बारे में सोच ले। बार बार मत ना कुहावै, नाटगी ना मैं तो नाटगी। हाय, देख क्यूकर डूब रहे हैं। ये सवेरे सवेरे न्यूज़ ना लाया करो, मेरा तो सारा दिन दिमाग खराब रहे। मैं न्यू कहूँ हूँ। हाँ। ठीक हो गया, मैं तन्नै गाम में तै ले आया। क्यां तै? सारा गाम में पाणी भरया पड़या है, अर तो मच्छर इतने हो रहे हैं, सोच नहीं सकती। अब मेरी मौसी वाली छोरी है ना, रेणु, उसका भी फोन आया था। न्यू कह थी, "बेबे, आड़ै तो बहुत बुरा लग रहा था, बाहर लिकड़न के चौर हो रहे हैं, बोला गोडे गोडे पाणी खड़ा है।" और फसल मार करे राम जी नै तो जमींदार सारे। फसल तो इबकै बेचारां की है ना, जो बाजरा आ रहा है, वो खेतां में ही खड़ा है, चूंड नहीं सकते, वो खराब ही होगा। और धान, धान लिकड़ लिए। फिर इसकी मर्जी आगे किसी चाल थोड़ी है। सही कहवै है स्याणा। इसकी रजा में राजी रहणा पड़ेगा, देख स्याणी। रहणा पड़ै है, के करां? ले, अपणे बरग्यां धोरै तो ऑप्शन है। ये जो देख ले बेचारे, देख, पंजाब वाले हैं, बहुत। इनकी तो देख, म्हैस ना पाणी में बह के पाकिस्तान में चली गई। हे भगवान, उड़ै तो उल्टी भी ना आणी। मैं न्यू कहूँ, वो तो भगवान का शुक्र है, अपणा थोड़ा ठीक सा ब्योंत है, तम शहर में कमाण लाग रहे हो, तो आड़ै आके रहण लागे, ना तो अपणी गाम में या दुर्गति होणी थी। गामां में रह भी के रहा है, काम धंधे तो सैं कोनी, हैं? ऊपर तै राम नै मार कर दी, परेशानी तो सारे गामां में होगी या। हाँ स्याणा, या ही तो मैं बात करणा चाहूँ थी थारे तै। अक देख, गामां में ना इब किमे ना रह रहा। अरे एक और अच्छी बात सै, देख बाबू नै थारे 2.5 किल्ले नाम कर दिए, जो थारे हिस्से के थे, घर भी नाम करवा दिया, सुथरा काम हो गया। पर जमीन अर वो घर उड़ै अपणे काम के आवैगा? काम तो ले, गाम की जमीन सै और किसकै आवैगी? अपणे आवैगी, अपणे तो अपणे बाळकां कै आवैगी। हाँ, म्हारे बाळक, हम खुद उड़ै रह के राजी कोन्या, म्हारे बाळक उड़ै जाके रहवेंगे, बड्डे स्कूलां में पढ़ावांगे, दाऊं ढाळ राखांगे। अर तू मन्नै वो भी एक बात बता नै, ब्याज भरै सै, बिजनेस करण खातर थोड़ा रुपया ना ठा राख्या, 8 लाख ठा राखे हैं तन्नै। अर जब किल्ले डिगा देगा, ये भी क्लियर हो जाएंगे, फिर ब्याज का झंझट तै भी बच जाएगा। और जो रुपया बचे, उस तै चाहे कोई प्लाट ले लिए, बिजनेस में लगा लिए। देख, बात तो तेरी भी ठीक सै, लेकिन गाम राम जड़ होया करै माणस की, अर अपणी जड़ कदे नहीं भूलणी चाहिए आदमी नै। जित काम करण रहे हाँ, या तो अपणी कर्म भूमि है। वाह स्याणा, तू जड़ में पाणी घाल्या जा, हैं, अर पेड़ के पत्ते झड़ झड़ के पड़ लेंगे। ब्याज पुगा पुगा के सारी कमाई दे दे है तू, बचै के है अपणे? बाहर लिकड़ रहे हाँ, दिन रात मेहनत करां हाँ, हाथ का उत्तर किमे तो बचणा चाहिए नै। अर हाथ खुल जाएंगे थारे, सोच ल्यो, फिर जिंदगी में उल्टी मुड़ के देखण की जरूरत कोना पड़े, इतना पैसा आ जाएगा इस जमीन तै, आड़ै खरीद लिए प्लाट। बात तो ठीक कह सै तू, ब्याज नै परेशान तो करे राखे हाँ। अर ब्याज तो दिन रात चालै सै, हैं? ये तो घोड़ा ए ना कोन लिकड़न दे आगे। अच्छा, वे तो कहूँ हूँ मैं, बावली बुद्धि नहीं बरत्या करें, स्याणा बण ज्या। फिर एक काम कर ल्यां। के? जमीन बेच द्यां अर अपना हिस्सा घर राख ल्यांगे। तन्ने आदमी मैं कितना ए समझा लूं, तन्ने क्यों बावली बात करनी हो, न्यू बता दे ने। अरे आण जाण नै घरां तो चाहिए, बाहर त्योहार नै जावांगे, गाम में परिवार सै, चाचे ताऊ सै। हाँ, जब ए तो कहूँ, बाहर त्योहार नै जावांगे तो उड़ै अपना परिवार रह्या, थारा बड्डा भाई रह्या, अर इब तो धोरै रह्या करते नै, तो न्यू कहा करें, दो बर्तन होंगे, बाजे भी गए, अर अगले के बाहर त्योहार जावांगे नै, तो मेल मुलाकात, बोलचाल बढ़ेगी, हैं, रिश्ते भी बने रहेंगे, अर अपना घर होगा तो न्यारा बैठना पड़ेगा जाके। बात तो ठीक कह सै तू। हाँ। प्यार प्रेम भी होना जरूरी सै। और? अर भाई कौन सा दूसरा सै, हैं? सारी बात कहे की मान्नै सै, कदे मेरी बात टाली है कोनी सोनू नै। जब ए तो वे कोना नाटैं आप ही नै, अर अपना है ना न्यू ए काम चाल जाएगा, डिगा दे उननै, मत बात बांध के बैठे। ठीक सै, बाबू तै करूँ आज बात फोन पे। बाबू तै के बात करनी है? वो गाम के है ना, बूढ़े आदमी है, पुरानी सोच है, वो कदे ना मानै। इब तो तेरा नाम करवा राखी है बाबू नै। अपना कोई बढ़िया डीलर देख के अटका दे उड़ै नै। बाबू ना मानेगा, बाबू को या थारी नौकरी समझ में कोनी आंदी। अरे डीलर खामखा में कमीशन कमावैगा, इस तै अच्छा तो है ना बाबू नै कह दूंगा, सार लाग जान पूछ लेगा। मेरी बात पल्लै कोन पड़ै के? वा माँ कदे ना बेचण देगी, तू क्यों बावला हो रहा है? बाबू नै बात बेरा पाटी, वा माँ नै बेरा पाटेगी। अर इब है ना, माँ बाप जी में इतना उल्टी लेंदी बार ना लाया करें, ठीक सै? अपणा सार तो खेत फिर काका जयबीर के लागै हैं, घर भी उसे का लागै सै। अरे वो सीधा उसे तै कर लियो बात। वो तो कर ले ना, उरली पड़ खेत उनका लागण लाग रहा, जिनका बोर है, वो लंगड़ा है वो आदमी। अरे डिम्पल, अरे सो गए घरां? अरे उड़ै सूं, क्यों रुक्के मारै है? एक बात सै भाई, तन्नै भी सोना ही मंडेरे लागे मरेगा है। तो के करां भाई, काम धंधा ऐसा है। बाहरी कड़ै ले जा इतने पीसां नै। पीसां नै छोड़, न्यू बता, तू फोन पर बताओ ये चीज, आमी सामी बैठ के होया करें। भाई दूर का काम था, जिब जिकरा करूँ था फोन पे, ठीक है। लेकिन तू क्यों बेचै तेरे किल्ले? थारा तो ब्योंत भी ठीक सै। भाई ब्योंत तै एकला के बणै है, बिजनेस में पीसे लाणे हैं, अर किमे ठा राखे सै, ये ब्याज सर फोड़ै है, या जमीन के काम आवैगी डिम्पल? वा बात तो तेरी ठीक सै, पहले तेरा बाबू तै, तेरे भाई तै तसल्ली कर ले, कदे वे बीच में फांचरे तोड़ै, मन्नै रहणा गाम में। अरे किसी बात करै डिम्पल, मेरी जमीन मेरे नाम हो रही है, उनका के है भाई, मेरा हक मेरा बाबू नै मेरे नाम कर राख्या है। अर किला नंबर की रजिस्ट्री है, खेवट न्यारी न्यारी, साझा काम कोनी म्हारा इब। असल ठीक सै भाई, मन्नै तो ज्यादा पूछणी पड़ै है, क्यों काल नै मेरे तो रह कोन जमीन, मन्नै भी आगे बेचणी है। जमा दूध बरगा साफ सुथरा सौदा है, निश्चिंत होके ले। लेकिन तू घर की कह था, उसमें तेरे माँ बाबू रहे हैं। तो फिर उड़ै कुछ जड़ गड़ रही उनकी, खाली करवा दिया, मेरे गेल ले जाऊं उननै तो मैं। तन्नै बेरा है ना, मैं उसूलां का पक्का हूँ, हफ्ता भीतर मकान खाली चाहिए मन्नै। डिम्पल, रजिस्ट्री पाछै करवाऊंगा, पहले कब्जा ले भाई तू, और बता। ठीक सै, तो तड़के कोर्ट में चाल पड़िए। ठीक सै, देख पीसे नगद देणे पड़ेंगे सारे, ऑनलाइन नहीं लूंगा मैं। अरे नगद मिलेंगे तन्नै। हाँ। अगले की जो पार्टी है ना मजबूत सै वा। हाँ, जो मतलब कुछ परसेंट रजिस्ट्री आला है ना, वो मैं ऑनलाइन ले सकूँ भाई मैं, देख। ठीक सै भाई, तड़के 11 बजे कोर्ट में आ जाइए, उड़ै मिलांगे। 11 के? कोर्ट तो 10 बजे खुलै है, मेरे हम 10 बजे आ लिए। अरे कोर्ट तो 10 बजे खुलै है, लेकिन मन्नै भी तो 70 काम रहे हैं, अर वकील आंदे थोड़ी बैठ जाएंगे। अरे यो भी काम में है। ठीक सै भाई। आजा, चाय पाणी बनवाऊं। ना ना डिम्पल, फेर पीवां, कल उड़ै कोर्ट में बैठ के पी लेंगे। ठीक सै। के चूल्हे कै चिपगी, लिया ना चा। ले ना, क्यों रुक्का पुकार हो रहा सै? इतनी देर लाग रहे हैं। देर के, लाकड़ी आली पड़ी सै सारी, मुश्किल तै ल्याई बणा कै नै। चा तो बढ़िया बणा रखी है। क्यों? पहले चा बढ़िया कोनी बणाया करदी, अक आज स्वाद लागी है? बहुआं के हाथ की चा पी पी के तेरा टेस्ट बदल गया। अरे मेरा मतलब यो कोनी, एक तो 10 जणा की चा बणै अर एक एक कप बणै, तू तेरी चा कोनी ल्याई? मन्नै तो पी ली थी, थम बाहर नै जा रहे थे जब। अर तन्नै न्यू बेरा है, तेरा कोड कुणबा था, चा इसी स्वाद बणाया करदी पतीला भर कै नै। अर इब ये भर दे हैं ढाबा ढळिया, पत्ती उन्नै गेरणी आवै न, चीनी उन्नै गेरणी आवै न, पाणी का ठोक दे हैं पतीला ठाडा, इन्नै ना आंदा गोबर खाणा भी। चलो, खुश तो है ना तू इबे? मैं तो खुश हूँ, म्हारा जी करै वा चीज बणा के खावां हां, अर वा ही चीज ल्यावां, टेंशन ही कोनी। के बात भाई, आज क्यूकर घर भूल गया तू? के गलती कर राखी थी माँ मन्नै? क्यां की सजा दे है तू? क्यों भाई, तन्नै के बेरा कोन था? जाण बावळा बणन लाग रहा। फिर तन्नै तो न्यू सोच राखी थी अक माँ आप भोग कै रह जाएगी, हैं? बता बाबू, मैं घर नै नहीं, मन्नै के बेरा के हो रहा है, के नहीं हो रहा घर नै। भाई, जो हो गया वो ठीक हो गया, तू क्यां की टेंशन ठा रहा है? अर रोज का कलेश मिट गया बेटा यो। इब अपणा आड़ै पोवां सां अर खावां सां, किसे की रह रह नै कोए खै खै। माँ, कहा सुणी तो तेरी बहू गेल्या होया करती नै, पीस तन्नै मैं भी दिया, अर तन्नै दाव बेरा है अक मैं थारे बिना कोनी रह सकदा। किसी बात करण लाग रहा है तू? बाळक कोनी रह रहा, ब्याह थ्या रख्या है, अर हम के तेरे तै दूर सां। आ जाया कर मेरे धोरै तू, सांझ की रोटी मेरा बेटा मेरे धोरै ही खा जाया करेगा। रहण दे माँ, मेरी रोटियां की इतनी चिंता होवै ना तन्नै, तो उड़ै घाल के देवां, आड़ै कोनी आवां। ए बावळा बेटा, तेरे तै दूर कोन्या, तेरे धोरै ए सां हम, तेरा जी करै जब आ जा। बता, देखे बाळकां आळी बात करै सै, स्याणा बेटा मेरा तो। अरे मन्नै के कोनी करया बाबू, वे डिग्री भी संदूक में धर दी, के काम की थी मेरे वे, थारे तै दूर करै थी मन्नै, मन्नै वे ना सुहाई, इस घर में भीत सुहा जाएगी। तू तो खामखा ही नै बावळा हो रहा है। अच्छा घर की राड़ मिटी, ना तो तेरी माँ मानै थी अर ना वा बहू घाट। देख ले, इब्बी भी मेरे में कमी काढै सै। उस बहू की तो कोई गलती कोन्या। कद न्यारे होए थे, अपणै कोळां गाय भी सै वा, अक मेरे सासू सुसरे मरै सैं के जीवैं सैं, लिया बेरा उसनै? माँ, वा ना आई नै, तेरा बेटा तो आ रहा है, खड़ी हो ले, अर उड़ै चाल, न्यू न्यारे न्यारे मैं कोनी रहण दूं। बेटा, ना तो तेरे माँ बाप तेरे तै दूर अर ना तू म्हारे तै दूर। आड़ै ठीक सां हम, उड़ै के करांगे, चोखी राड़ मिट री है। माँ, तू बातां में दूर हो ली, वे बातें कोनी रही तेरी। ना बेटा, तेरे धोरै ही सूं मैं, चिंता ना कर तू। समझाओ ना बाबू, चल पड़ेगी। ठीक कह तेरी माँ, हम के दूर सां, तन्नै कोई काम हो, मन्नै बता दिया कर, मैं आ जाऊंगा घर नै। अर फेर उड़ै जाए पीछे वो खूंड बाजण आळे काम बेटा, तेरी बहू नै मानणा कोनी, अर मेरी या लप ना डटै कोनी, मेरे तै बोले बिना नी डट्या जांदा। रोज जूत बाजै फेर। और के? ठीक सै बाबू, जब थम मेरे तै दूर रह के खुश हो ना, तो मैं भी आण की टाली कर दूंगा। देख किसी बावळी बात करै सै। ओळी बात क्यां तै करण लाग रहा है? तो और के करूं? तो तन्नै कहण लाग रहे हम के दूर हां तेरे तै, बता कांध का कांध लागै, तेरा जी करै जब आ जाया करै। रोटी पाणी खाणी हो, अच्छा ऑर्डर दे के बनवाओ माँ पै, माँ बणा मेरे खातर ही। और बड़ा होके बाळकां की ढाळ जिद्दी करण लाग रहा है। बाळकां आळा हो जाएगा तू कल नै। बुद्धि रहगी तेरी वाए। चिंता ना करै तू, तेरे धोरै सां। ठीक सै ना? अपणा दाऊ करा रखा, तेरा ढूंढ बसा ले बेटा, म्हारा घर नै क्यूं उजाड़ै तू? लिया पाणी की बाल्टी। ले, सारा दिन तू भी छाती फूके जा है, सांस ना लेण दे मन्नै। यो काम सै किमे? कोई पाणी खुद नहीं गेर देंदा, बता। इतणे में जोर पड़ गया तेरे, मैं खुद ही कोनी करूँ था। ताऊ हनुमान। हाँ भाई। राम राम। राम राम। आड़ै के करो हो? के बात भाई, घर सै म्हारा। थारा था, इब कोनी, इब यो मेरा नाम है। अरे किसी बात करै है, मेरा छोटा बेटा का मकान सै यो, हम रहवां हां इसमें। तो थारा छोरा नै यो म्हारा नाम कर दिया, बताई कोनी के धरती? अरे इब नू करो, यो मकान खाली कर दो फटाफट। इसी बात होंदी ना, छोरा म्हारे ती बतांदा, अर वो इस घर में बिठा के गया था हमनै तो। अरे यो घर घर नहीं, जमीन भी मेरा नाम सै। अर बात सुण लो, गाम का काम सै, धक्के मारदे भूंडे लागांगे, तावळी तावळी लिकड़ जाओ आड़ै तै। घणा टेम भी कोनी थारे धोरै, 4 ए घंटे का टेम है। भाई, 4 घंटे में हम कड़ै जावांगे? बावळी बात करण लाग रहे थम। छोरा तै बात करांगे, के बात होई सै? आराम तै अपणा ठिकाणा टोह ल्यो, वो बढ़िया रहेगा, छोरा तै बात करण तै बढ़िया। या किमे बात होई के छोरे नै म्हारा का जिक्रा भी कोनी करया, के बेरा तम साच बोलो के झूठ बोलो हो? छोरे तै पूछ ल्यो। कोई बात ना भाई, 4 घंटे का टाइम सै ना। हाँ। हम छोरा तै बात कर लेंगे और फिर थमनै बता देंगे। 2 बजे ती का टाइम सै, खाली कर दियो, ना धक्के मारदा भूंडा लागूंगा। ठीक सै भाई, कोई बात कोनी। स्याणा, या के करी छोरे नै? अपणे तै तो बात भी ना करी किमे, कदे साचे बेच गया हो वो। इब तो मन्नै भी लाग्गै है, नू कोई दोष कोन जमावा के। अर जो यो काम करया है ना, तो छोरे नै बहुत गलत करया है। तो उसनै न्यू शर्म कोनी आई, मेरे माँ बाप रहण लाग रे, ये कड़ै जांगे? वो बडली बहू का तो थमनै बेरा ए सै, वा के राख के राजी है। रह के राजी तू भी कोन थी उड़ै। हम तो इसे हो गए, धोबी का कुत्ता घर का ना घाट का। तू एक बार फोन करूँ छोरा के धोरै, चल। घणा गलत काम कर दिया यार इसने तो। अर जमीन का रुपया कदे डट्या है के? कितनी मेहनत तै जोड़ा था मेरे बाप ने। Our new बेचणा होंदा तो वो भी तो बेच के अपणी जिंदगी बढ़िया ढाल जी सका था। तो इसमें दुख क्यां तै मनावै तू? अगले की जमीन थी, बेच दी। अगले की कोन थी, जिसकी जमीन थी ना, वो जीवै है। हाँ, तो नाम तो होगी तेरी इसके, वो चाहे बेचो चाहे रखो, उसकी मर्जी। अर बढ़िया है बात सै, माँ बाबू कै भी अक्कल लागी होगी इब। होया करदी, छोटा बेटा, छोटी बहू, इब नाच लेंगे सर पै धर के उनने। किस तरह बोलण लाग रही तू? तन्नै बेरा भी कितनी बड़ी बात सै? तन्नै तो वे बात दिखा अपने। बाबू की इज्जत का सवाल है। अरे उसकै जिंदे जी पगड़ी पै दाग ला दिया। अरे एक इंसान कै उसकी करणी आगे आया करे। अर तेरा बाप इतनी घाट माया का ना है, तेरी माँ के सारे करे होड़े धके उसने। तन्नै भी बेरा इन बातां का। तन्नै गलत लाग्गै है यो। अगला ने अपनी लुगाई का साथ दिया है। तन्नै तो मेरा साथ ना दिया कदे। तो माँ बाप के खिलाफ तो मैं आज भी साथ कोन दूं तेरा, समझ गई? इसतै पहले उनकै धक्के मार के वे घर तै काढैं, खड़ी हो ले मधु, उन्हें इस घर में लेके आवांगे। इस घर में तो पां कोनी धरण दूं मैं उनने। मेरे एक एक चीज याद है जो जो उनने मेरी गेल करी है। मुश्किल तै मन्नै सुख का सांस आया है, उल्टा नरक आली जिंदगी कोनी जीणी मन्नै। देख, या जमीन बेचण आली बात सुण्या पाछै पहले ही घणी बेइज्जती हो ली है, और बेइज्जती ना करावै। हाथ जोड़ूं हूँ, गाम राम में मुंह दिखाण जोगा छोड़ दे। माँ बाबू तो इस घर में ल्याणे पड़ेंगे। पहली अर आखिरी बात या है, इस घर में उन्नै आण कोनी दूं, चाहे कितने हाथ पां मार ले तू। बेटा, के करण लाग रहे थम यो? हम कड़े जावांगे बता, बुढ़ापा में? एक हफ्ता हो लिया, इब ताईं तमने न्यूए कोन सोची के कड़े जावांगे हम। तो दो चार दिन का टेम दो, छोरे तै बात करांगे, किते रहण का ठिकाणा टोहांगे। तो छोरे तै बात कर लेंदे, इब ताईं कड़े जा रहे थे? 4 घंटे टाइम था कोन थारे धोरै? मेरी बात सुणो, और ये तो बुड्ढा बुड्ढी नै घर तै काढो थे, ज्यां तै आड़ै तै लिकड़न दिए हो, पिछला हिस्सा ले राख्या नै, उड़ै तै अपणा बारणा कर लियो। बहुत बढ़िया करण लाग रही है बेटा, सही तमाशा देखण लाग रही सै। ये बाहर कढवाणे थे के तन्नै? ना, जब ताईं मैं जीऊँ हूँ ना, न्यू ना हो। बाबू, भूल गया के उस दिन नै तू आड़ै खड़्या था, इस बुड्ढी नै भीतर भी नहीं बड़न दिया था, तेरी बेइज्जती करके तार दिया था तू। ये संस्कार दिए थे के मन्नै तेरे तै? जब आज ताईं मैं इनकी बातां बुरा ना मान रहा, तू कौन होवै है? अरे बेटी का बाप सूं, 100 बात कहवांगे अर मन्नै सुणनी पड़ेगी। पर बेटा, तेरे ऊपर यो विश्वास ना था। अरे एक नै तो अपणा हिस्सा बेच दिया था, कम तै कम तू तो जीवै थी, तू तो इन्नै राख सकै थी, इनकी सेवा पाणी कर सकै थी। इनकी करणी नै ना भूल रही मैं, इननै जो जो मेरे गैल सलूक करे हैं, सब किमे याद है मेरे बाबू। फिर क्या हो गया, बड्डे नहीं हैं? अरे कुछ भी कर सकै ये, धर्म के माँ बाप सैं तेरे, जो इननै करया, तू इन गैल इसा ए करेगी? और के बाबू, आज के टाइम पर जो जिसा करे ना, उसके गैल उसा ए करणा चाहिए, जब अक्कल आवैगी इनकै। बस ये बहुत हो गया सै, जी तै मार दूंगा जब बकवास करी तो फालतू। इसनै क्यां तै धमकाण लाग रहे चौधरी साहब? गलती की शुरुआत हमनै करी थी, बुरा सलूक इसनै करया इस गेली, इसका के कसूर है? सही कहो हो जी, जिसी हमनै करी थी उसी सजा तो मिलेगी। मन्नै कदे या मेरे घर की बहू नी मानी, ना मन्नै अपणी बेटी मानी, जो जी म्ह आंदी वो ए कह देंदी। अर थारी भी बहुत बेइज्जती करी है मन्नै, मन्नै माफ कर दो जी। चौधरण। होगी मेरे तै। हाथ जोड़ के शर्मिंदा मतना करो। के बात होगी? न्यू सोच लांगे, बुरा टाइम था, लिकड़ गया। बाकी बेटा, तू बहुत गलत करण लाग रही सै। आए, माँ बाप सैं तेरे, काल नै मेरे कोए बालक होता अर मेरे गैल न्यू करता, फिर तेरे समाई हो जावै? बाबू, मन्नै तो ये मेरे माँ बाप ए माने थे, पर इननै मैं अपणी बेटी ना मानी कदे। कोनी मानी बेटी। मैं माँ के प्यार खातर तरसती रही, पर जब ब्याही आई तो मन में या आस थी कि सासू के रूप में माँ मिल गई मन्नै। पर नहीं, गलत थी मैं। तू इतनी कमजोर कद तै होगी है? इस घर में जब तू ब्याही आई, मन्ने बेरा था हालात के चाल रहे हैं, पर मन्ने अपनी बेटी के ऊपर विश्वास था कि या प्यार प्रेम तै इस घर ने एक दिन स्वर्ग बना देगी। मन्ने पूरी कोशिश पर तू तो इस स्वर्ग ने उजाड़न लग रही है। ठीक है मेरी बेटी, गलती मेरी है, मन्ने कदे गलत तै गलत कह्या ए कोनी। घर में इतना कुछ होंदा रह्या, चुपचाप बाहर लिकड़ गया। मधु बेटी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरे तै बहुत बड़ी गलती होई है, कहवै तो तेरे पैर पकड़ ना माँ, इसा जुल्म ना करे। कोई बात ना, हो ली जा ली, पाछली बातां ने भूल जाओ। अरे चल, अपने घरां चलांगे। आज तै बहू नहीं, तू मेरी बेटी है।